ਓਏ ਗੁਰੇਲਾ, ਹੋਲਾ ਪਾਣੀ ਪਾ, ਮੇਰੀ ਫਸਲ ਨੂੰ ਸਿਲਾਬ ਨਾ ਬਣਾ ਦੇ। ਪਾਂਡਾ, ਇੰਨੀ ਟੈਨਸ਼ਨ ਨਾ ਲੈ। ਪਾਣੀ ਬਗੈਰ ਫਸਲ ਕਦੋਂ ਉਗਦੀ ਏ? ਪਾਈਪ ਮੈਨੂੰ ਦੇ ਤੋ ਬਾਲਟੀ ਨਾਲ ਪੂਰਾ ਖੇਤ ਸਵਿਮਿੰਗ ਪੂਲ ਬਣਾ ਦੇਣਾ ਹੈ। स्विमिंग पूल बन गया था मौज है। फ्री फिश पार्टी। ओए ये खेत है, सफारी पार्क नहीं। सीधा सीधा पानी पा। ओह, वेख लिया तेरी जल्दबाजी दा नतीजा। चल ठीक है, आ मिलके कम करिए। आधा पानी तू पा, आधा मैं। डील फाइनल। पर कीचड़ साफ करना तेरी ड्यूटी है। दोनों खुशी नाल खेत च पानी ला रहे नहीं। फसल हरी पांडा हसदा है। खुशगवार गुरेला लाइक कीजिए ते नाल सब्सक्राइब भी करो दोस्तों। शुक्रिया।